भैया बड़ी सुंदर लाइन है। बाबूजी भैया हो हम कलाकार लोग वंदना से पहले धुन तर्ज गावन कोनो जरूर ना होला बाबूजी। हम कलाकार के कोनो मजबूरी भी ना होला भैया, लेकिन बतावल फर्ज होला जब कोनो नई नई चीज मार्केट में आवेला आप लोग का चॉइस होला पसंद होला बाबूजी। लोग कहलन चाहे खाना होखे चाहे पीना होखे चाहे कोई गीत संगीत हो फैशन हो पहरावा हो चाहे गायक हो चाहे गायिका हो भैया लोग का चॉइस बा। दोनों कलाकार नया होगन तो कुछ नया करी है ना। अरे मास्टर भव सावन मत लगे नया बिरहा गए नई गीत हो ना तू ऐसे रह। इशारा है ओ हीरोइन अपना हीरो से का मास्टर